हे भगवान, मोर बाबूजी बोलत रहिसे कि राजू जान समेत मरवा दूं करके। मोर बाबूजी राजू के पता लगाए, ओकर से पहले मैं राजू ढूंढ लेथों। कहाँ हस राजू? आजा राजू। कोन बइरी मोला फिल्माए हे, कइसन जादू चला के अरझाए हे। कोन बइरी तोला फिल्माए हे, कइसन जादू चला के अरझाए हे। अब के अवइया कब ले नइ आवे, कब के अवइया अब ले नइ आवे, मन बइरी गावे तोरे गीत। राजा रे, मोर मन के संगी, आजा रे, मोर मन के गीत, राजा रे, मोर मन के कोन बइरी तोला फिल्माए हे, कइसन जादू चला के अरझाए हे। काबर मोला मारे नैना, दीवानी छूटत परा। काबर मोला मारे नैना, दीवानी छूटत परा। का जादू तैं ह चलाए हो, मोर सुध बुध ला बिसराए हो। का जादू तैं ह चलाए हो, मोर सुध बुध ला बिसराए हो। लागे रहिथे तोरे कोती ध्यान, ए दीवानी छूटत परा। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छूटत परा। ए दीवानी छूटत परा। ए दीवानी छूटत परा। राधा, राजू। ये तोर चेहरा इतना उदास कैसे हे राधा? ये चेहरा के उदासी के कारण जानना चाहत हस जी? आज तक तो हमर प्यार ला बस्ती मोहल्ला वाला मन जानत रहिसे, आज तो हमर माँ अउ बाबूजी भी जान डरे जी। अउ बाबूजी हा तोर मरवाए बर गुंडा लगाए, अगर तोला कुछ होगे त मैं एक पल भी जिंदा नहीं रह सकूं जी। तोर बाबूजी मोला जान से मारे बर गुंडा भेजा हे। अउ राजू। अरे जाको राखे साइयां, मार सके ना कोई, अरे बाल ना बांका कर सके, ये जब देरी होए। राधा, तोर बाबूजी के हाथ में जो मोर मौत लिखे, ये ला तो कोई नहीं बचा सके। लेकिन हाँ, तोर बाबूजी इहाँ पहुँचे, ओकर से पहली हम कहीं दूर चले जाथन राधा। राजू। चल राधा। चलो गाँव डहर कहाँ चले? या, यहाँ टूरी टूरा मन तो पूरा वहाँ भागे के प्लानिंग जमा रहे दादा। पर अभी ये गाँव टेटकू जियत हे, हमें रात ले कोई भाग सके, कोई उड़ा सके हे। अरे जाने वाले, कहाँ जात हो? कोतवाल काका। हाँ। हम कहीं दूर चले जात हन कोतवाल काका। दूर जात हो धुन दूर जात हो रे? तेरे कहे दूर जाने वाले। या, ले देखे तो आजकल के लइका मन लाज शरम ला बेच खा गे दादा। कहा गाँव सियान खड़े हे, ते हाथ ला धरो नहीं धरो, चम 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 कर। अरे हाथ ला छोड़े मोर दादा। कोतवाल काका। हाँ। ये अमर प्रेम के अटूट बंधन हे कोतवाल काका। फेविक्विक के जोड़े का? थोड़ा तेरे कहे अमर प्रेम के अटूट बंधन वाले। या, यहाँ टूरी देख लेते हैं। गिज गिज ही, मोट मोट ही, चक चक ही, बोक बोक ही, झक झक ही रहा। ए टूरी दादा, ए गाँव सियान हे। ए गाँव पे गाँव, एकर आसपास गाँव मन जानथे। राहत भगा जाहूँ, उड़ा जाहूँ, ते मोर दादा के इज्जत ह चल ली। नाक ह कटा जी, नहीं ये दाई चिंता है, किस, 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 बात में। बूढ़ी नहीं तो। ए, राजू। हाँ काका। मैं तोला पूछथों बेटा, कल भगा के कति दूर चल दूँ कथों रे? कोतवाल काका। हाँ। ये दुनिया बहुत बड़े काका। हाँ। कहीं भी जाके अपन जिंदगी बसा सकथन कोतवाल काका। ले देखा था, एमन घर की झील वहाँ बंद में चल जात, चल देख। बाबू रे, जे परदेस में हवे तेला पूछ, बहिरी म कतका दुख अउ तकलीफ होथे तेला। इहाँ आलू केरा खात हस ते नी पचत होही, उहाँ चरोटा भाजी नी मिले। बाबू रे, हमला पूछ, हमला, हम तोर काकी सन खाए कमाए ल गे रहेन बम्बई। बम्बई में इतना दुख बेटा, हमर नोनी बाबू ला हम कैसे पिया खवा के बड़े करेन तेला हम जानबो। बम्बई में इतना दुख, इतना दुख, रांधे बर लकड़ी नहीं, जलाए बर चाउर नहीं। अउ ये मन वहाँ घर के झील बंद में दे जाथे, देख। चलो बेटा, तुमन कहाँ दर दर के ठोकर खात रहो बेटा, तेकर चलो, मोर घर में चलो, आज नहीं काली एक दिन दरल में मना लूँ बेटा, चल। वाह काका, हाँ। ते तो अच्छा बात बोलत हस कोतवाल काका। हाँ। ते मोला अपन घर में ले जाबे। हाँ। राधा के बाबूजी ला फोन लगा के बुलाबे। हाँ। अउ ते मोला जान से मरवा देबे कोतवाल। ले देखा था, भलाई जमाना नहीं है दाई, भलाई जमाना नहीं है। एक टुरी ददा ल फोन करके बुलाबे, मोला जान से ही मरवा देबे कथे। तोला मरवाए के रहितिस बेटा, अभी 10 एकड़ मोर नाव हो जातिस अभी। तोर नाम के सुपारी नी चाबे तेकर सेती हरे। फोन करके बुलाबे, फोन करके बुलाबे, फोन में बैलेंस नहीं है, तोर थोथना बुलाबे। तुहर मन के नाम लेके मैं अनबैलेंस हो गया हूँ, मिस कॉल बर पैसा नहीं है। अरे चल दादा, चल बेटा चल। सही कहत हस काका। वाह, तुहर गांव बाड़ी कुकुर हे का वो हे का, ओकर पूछी धर के कसम खाऊं मैं। फेर दादा ईमानदारी कहत बेटा, आ जा बेटा, आ जा रे। राजू, ए राजू, ए राधा, ए दे हरे मोर छिटका कुरिया नानचुन घर, अउ ए मोर नानचुन रंधनी कुरिया। ए बरनी देखत हस, ए दे बरनी ला। ए बरनी में पोंगा बरी, ए दे बरनी में अदौरी बरी, ए दे बरनी में सरकारी बरी, सोयाबीन वाले, अउ ए दे बरनी में भूंजी। तो तुमन ला भूख प्यास लाग जाही बेटा, मार पोंगा बरी अउ भूंजी रांध के बड़ मीठा कथे बेटा। अउ ले तुमन घर डाहन आराम करो, मैं कन पार के आत बेटा। कोतवाल काका, पारबे तेला कम से कम चार ठो पारबे कोतवाल काका, हाँ। ताकि दो ठो राधा खा सके, हाँ। दो ठो मैं खा सकूं कोतवाल काका। ये दाई, ये मन कैसन परई कथे वो? त तुंहरे दोनों कई बकार पारहूं रे। ए बिचारी बिचारा मन रात भर टुकुर टुकुर देखत हे, इकर आमलेट के पुरतन नी पार दूं। अरे हांका पारे जात हन मोर दादा। वैसे नहीं कहते कोतवाल काका। नहीं, यहाँ जा गोरसी रखबे। अरे, ऊपर से हुआ ना। चलो बहिनी, शक्कर ले बर मैं दुकान में गे रहेंव दाई हो। दुकान वाला कथे, शक्कर ह आजा चुरा के हवे दीदी, अइसे कथे। मोर बेटी राधा घर में देखत होही, कइसे मोर माटी के शक्कर लेके नी आथे कहिके। आई राधा, आई ए राधा, ते कहाँ चल दे बेटी? अरे का होगे? माँ राधा राधा चिल्लात हस। का होगे राधा ला? राधा के बाबू। हाँ। मैं शक्कर ले बर दुकान में गे रहेंव राधा के बाबू। ते शक्कर ले बर दुकान गे रहे? हाँ। हाँ। उहाँ के आत ले, हाँ। राधा घर में नहीं हे राधा के बाबू। राधा घर में नहीं हे? अरे वही बात बोल के गे रहो ना। इधर देख राधा के माँ, मोर आत ले, ये राधा घर से बाहर निकल दी। अब बोल, अब तेरा क्या हो गया रे कालिया? अरे जी तो चाहते टंगे लागे गोदा गोदा तुल कर दे राम। राधा के बाबू। हाँ। का होई? वो दुष्टिन पापिन हा, हाँ। हमर घर दुआर ला छोड़ के निकल गे वो हा। ओकर बर हम जीवन भर नहीं पछतान राधा के बाबू। और बाद में कोई राधा का कोई नाम लिया ना, तो मुझसे पड़ेगा, समझे? नहीं पछतान, नहीं पछतान वो। ए दाऊ जी, वाह, जय राम दाऊ जी। जय राम। कस गा? हाँ? काय घर में भदाभद बाजथे ते? वाह, नवा टीवी लेना मन तुझे। अरे, मैं कहत रहेंव, दाऊ घर कब ले मरी मसान पालत रहे दादा? अरे, टीवी की आवाज है वो। अइसे का? हाँ। अउ कस गा? हाँ। घर हा बिल्कुल सुन्ना सुन्ना लागथे। हाँ। कोई नहीं का जी? सब कोई घर में हवे गा। अइसे का? अरे, दवइन से काम हे। ए, दवइन। आई कोतवाल। हाँ। का बात हे? अब्बड़ दिन में तुमन हमर घर आए हव। कस वो? हाँ। आन दिन आंव तुंहर घर में, तब तुंहर घर ह बने गद बोले, अउ राधा तुम जाए तो चक्की चक्की कती जाए, बगी बगी कोती जाए। राधा बेटी नहीं हे का कथों वो? हल्का सा बता भाई। कोतवाल। हाँ। मोर बेटी राधा के बात ला तुमन करत हव कोतवाल। हाँ, हाँ। मोर घर के बात ला। हाँ। मैं तुमन ला बताहूँ। हाँ। तभे तुमन जानहू। हाँ रे भाई, सही बात हे, हाँ। अउ कथे घलो। हाँ। घर में लोग लइका करत हे, हाँ। त घर ह घलो गद बोलथे। हाँ, सही बात हे। कोठा में गरू गाय रथे, हाँ। त कोठा घलो गद बोलथे। सही बात हे। मोर बड़े भाई आ रिहिस हवे। जवान तलिया। जवान तलिया ह। हाँ। कथे दीदी, हाँ। चल मैं तोला लेगे बर आए हंव। अच्छा। हमार घर, हाँ। जंवारा बइठत हवय। अच्छा। अब्बड़ देवता तो हमर दाई घर। हाँ, हाँ। कल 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 करथे कंकालिन। कल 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 करथे तोर दाई ह वो। वाह। माता कंकालिन हा। अरे मैं कहाथंव तोर दाई ह करथे ता। तब मैं कथों, हाँ। आज ते बने काम करे भाई। हाँ। पर ये गांव के सियान हरे तोर भाटो हा। अच्छा। ओकर बर तो जल्दी खाना बनाए लागथे। खाना बनाए लागथे। रोज के कपड़ा धोए लागथे। सही बात हे। मोला नइ उसरे केहेंव कोतवाल। बने के। पर मैं कथों, हाँ। आगे हा। हाँ। खाली हाथ से तू ते तोला, हाँ। नाराज हो जाही। हाँ। ते काले खाली हाथ मत जा भाई। हाँ। तोर भांची राधा ला ते लेके जा। अच्छा। जंवारा ठंडा होही, ओकर बाद ते 8 दिन, 15 दिन ते रख लेबे। अच्छा। तहन ला देबे केहेंव कोतवाल। ओहो, सुने वो दाई हो, हमर दवन के बिकट चाल हे भगवान के कसम। हमर बेटी हा, वहाँ हमर भाई घर गे हे, वहाँ जंवारा माढ़े हे कथे। एकर बेटी बिना तो वहाँ माई कलश नइ उठे कथे। एकर बेटी वहाँ माई कलश ले बोलथे, जगमग जोत। होत नहीं, नहीं तो मोर कहीं या तो ही कहा तो ये मन ह। पेटकुक 36 आँखी। हाँ, अब अरे का कोतवाल? ते मोर कहीं या तो कहा तो अरे का बात बा? मैं तुंहर घर के सारी हाल चाल जानथंव। आई? ओ तुंहर घर टूरी राधा। हाँ। अउ वो भैरी डोकरी टूरा राजू। दोनों, दोनों उड़रिया। का बाबू हाथ पकड़ दे। एमन दोनों के प्लानिंग जमा हे मन। टेटकू कोटवार के मुंह दबा के मारना हे अउ कोठा म गड्ढा खन के पाटना हे। चम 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 मुंह दबा से ना। राधा के बाबू, हाँ। आज हमर घर के बात ला, हाँ। ये गांव के कोतवाल ह घला जान डरे हवे। जान डरे। पर हमर घर का चीज के कमी हे राधा के बाबू? कोई चीज कमी नहीं है। ये कोतवाल ला, हाँ। मैं कइसनो करके, हाँ। मना लेथंव राधा के बाबू। अरे, कोतवाल ला बना लेथंव कइसे का जी? अरे, हैं? बात ला बना लूं कि? अरे, महूं कहाथंव मोर किस्मत चमक गे रे कहिके। कोतवाल। काय हे? आज, हाँ। तुमन हमर घर के बात ला जान डरे। हाँ। पर कथे कोतवाल। का कथे? बड़े घर की इज्जत हे। इज्जत हे। बड़े बड़े होथे कोतवाल। बड़े बड़े। अउ छोटे घर की इज्जत हे। इज्जत हे। छोटे छोटे होथे कोतवाल। छोटे छोटे हे। अगर ये बात ला, हाँ। ते छुपा देबे। अच्छा। दबा देबे। दबा दूं। त मैं ह ना, हाँ। तोला, हाँ। 1 लाख रुपया दूं कोतवाल। अरे दादा रे, सुने वो दाई हो, बड़े घर की इज्जत यहाँ चाकर चाकर हे, अउ गरीब घर की इज्जत ये आज की चीज हे। ये बात ला दबा देबे, छुपा देबे, 1 लाख रुपया। मैं जनम 1 लाख रुपया नइ देखे हों दाई, तुरहा तुरहा देख पर हम फड़फड़ा के मर जाते हैं। एकर लेकर पैसा कौड़ी मोर नइ लागे। अब आई काय कोतवाल? ओ तुंहर 1 लाख रुपया तुंहर संदूके में रहन दे। आई? मैं तुंहर घर के बात ला गांव हांका मार के बताहूं। आई? अब मोर बात ला मानहू ना, तुंहर घर की इज्जत घरे में रहि जाही। का बात हे कोतवाल? मैं अइसे कहत रहेंव। का कहत रहे? अब लइका मन जइसन गलती करिस कर डरिस। हाँ। अलवा जलवा ओकर जयमाला बिहाव निपटा डारो कोतवाल। कोतवाल। हाँ। तहू मन कहत हव। हाँ। ये सही बात ला कहत हो तुमन तो। हाँ। तुमन सदा दिन दुनिया के भलाई चाहे कोतवाल। हाँ। एक काम करते हैं। हाँ। लइका मन ला खोज के ते ले आ। हाँ। अब मैं सुंदर अकन ले। हाँ। ये घर में व्यवस्था पानी बना के रखे हंव। बढ़िया व्यवस्था करबे। हाँ। एक एक नोनी, बने बर बिहाव करत हस ते कंजूसी मत करबे। हमर घर का के कमी हे कोतवाल? ओकर से कहत हों, सब कोई गांव भर ला झारा झारा निमंत्रण देना हे। अउ समझे, अउ ये जतिक माई लोगन बइठे ना, तिकर मन बर जींस, अउ ये बबा जात मन बर पूरा लुगरा, पूरा बांटना हे, मैं बता दूं। मैं जात हूं लइका मन ला लात हूं, चिंता नहीं। ये राजू, ए राधा, आन बेटी मिठाई लाहूं, खाबो आधा। ते बिलासपुरी, ते बिलासपुरी, अउ मैं धमतरिहा, ते बिलासपुरी, अउ मैं धमतरिहा, तोर मोर जोड़ी, अबे सबले बढ़िया, तोर मोर जोड़ी, अबे सबले बढ़िया। ए बिलासपुरी, ए बिलासपुरी, अउ मैं जमतरिहा, ए बिलासपुरी, अउ मैं जमतरिहा। तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया, तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया। अजी तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया, तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया। राजू, ए राजू। हाँ काका। या, कहाँ गे रहे बेटा, बड़ चिल्लात हो रे? अच्छा हाँ, मैं जान डरे हँव। ए टूरी स्कर्ट ड्रेस में भगा के आए रहिस हे। एकर बर वो घाघरा चोली ले के रहो का रे? टूरी मार चकबी पे चकबी के दिखत रहे। ए राजू। हाँ काका। काली तुँहर मन के पेशी हे बेटा, पेशी। हाँ, गलती करे हो ना? तोर बर वकील लगा डरे हँव। ए टूरी बर खोजे बर ते मिलबे नइ करिस रे। फेर चिंता झन कर। ओ टूरी केस ला मैं लड़हूँ मैं। मैं 10 साल ले उकीली करेंव बेटा। ओ उकीली के पइसा कौड़ी समझ में नइ आय ते कोटवारी में हँव। चल बेटा, ओ टूरी ददा मान गे, तो मोला बुलात हे, आ जा। आ जा रे, तोर भाग फूटही, आ गे बेटा, आ जा। बोलो राजा रामचंद्र की, बोलो सीता मैया की। हे राजा राम चश्मा वाले, हे सीता मैया बुलबुल वाली, कलयुग के ना, तुँहर 14 बरस के बनवास खत्म। चलो, अयोध्यापुरी लौट चलथन। राजा दशरथ तुमला देखे बर अबक तबक परान छुटइया हे। ए हा, आगे चल बहुरिया। आगे चल बहुरिया। ऋषिमुख पर्वत गिराई रामा, ऋषिमुख पर्वत गिराई रामा। ए लंकेश, निकल बाहर। रावण आगे दादा, अभी कस के खा पी ले बेटा, 2 दिन के बाद कल भूंजबो अभी। ओ तो लइका मन आगे। ए दवाई। आई का राधा के बाबू? लइका आगे हो। हाँ। हाँ, लइका आगे, मैं सट्ठी कार्ड में छपवा के आस। ए, ये लेके बात कर। अरे, मैं कहत रहेंव दवाई के का झकाऊ नांदे हे का? राधा, सुनत हस बेटी, ए हार ला ना, तैं राजू के गला में डाल दे राधा, अउ आज से तैं हा ओला अपन पति स्वीकार कर ले बेटी। राजू, ए हार ला बेटा, राधा के गला में डाल दे गा, अउ आज से तैं ओला अपन पत्नी स्वीकार कर ले बेटा। बहारो फूल बरसाए, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। सितारो रागनी गाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। राधा के बाबू। राधा के माँ। देख तो, हाँ। आज हमर घर हा, हाँ। कतेक सुंदर मड़ई मेला बरोबर लागत हे राधा के बाबू। एकदम खुशी के माहौल लगत हे वो। मोर बेटी राधा ला मैं देखथों राधा के बाबू। हाँ। ते राधा अच्छा रे वो। राधा अच्छे हो। अउ दमांद राजू ला मैं देखथों ना। हाँ। ते साक्षात भगवान कृष्ण बरोबर लागत हे राधा के बाबू। सही बात हे। हाँ दाई हो, इंकर बेटी राधा ह राधा चे हे, अउ इंकर दमांद साक्षात कृष्ण हे, अउ मैं सुदामा। सुदामा। अउ ए रोगहा कंस हे, रही रही के मारथे मोला। ए दाऊ जी, ओए। तोला वही बखत के बात याद हे? कइसे बखत के? अउ तुंहर घर लड़की देखई आ रहिस हे। हाँ। हैं? कतिक सुंदर लइका रहिस हे। हाँ। 10 एकड़ के जोतनदार हे, वइसे लइका। लेकिन तोला कतना घमंड रही दाऊ जी? मोला बहुत ज्यादा घमंड रही कोतवाल। मैं 50 एकड़ के जोतनदार, 100 एकड़ वाला आएगा तभी मेरा लड़की को दूंगा कहीं। सही बात है कोतवाल। दाऊ जी, हाँ। इंसान ला कभी घमंड नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए। घमंड के घर खाली कथे। खाली। अरे समय हो तो बलवान। बलवान। समय ला आदमी का करा दिही तेकर कोई ठिकाना नहीं। कोई भरोसा नहीं कोतवाल। है ना? हाँ। अरे ब्रह्मा ने लिख दिया सती राज का अंश, अंश। और राई घटे ना तिल बढ़े, रहे रहे जीव निसंक। सही बात है। आज देखे सर, जैसे सपना में नहीं सोचे, यही काम हो गया। कोई माँ बाप ऐसा सपना में नहीं सोचे रहे, लेकिन ब्रह्मा जी जो लिख दे है वो कोई नहीं टार सके। सही बात नहीं? हाँ। ले अब कैसे करबे भाई? अब जैसन भी होगे, लइका मन के बर बिहाव होगे सुंदर, हाँ। खाए कमाए मजा करे, हाँ। और शंख बजाए, का हे, पूजा पाठ करवा लो शांति के घर। हाँ, करवा लो। शंख बाजी तभे तो, हाँ। शंख बिना जो ना घर ठीक नहीं लगे। तो ठीक है, मैं जात हूँ। और देख, बता देता हूँ मैं, ये सब ला झारा झारा खवाना है। हाँ। दाई मन से निवेदन है, दादा मन से बारंबार निवेदन है, हाँ। कलेचुप बैठे रहो दाई हो, मैं फट ले जात हूँ और तुमन बिल्कुल चुप्पे बैठे रहो। वो डहान ले खीर पूड़ी बर्फ तुम्हारी भेजवात दाई, बिल्कुल चिंता। और ए है, चल न तो रोना सारा। बर होगे, बिहाव होगे, यहाँ ते सट्ठी बर भात खाबर बैठे हे। घूर घूर ही नहीं तो। राधा के बाबू। राधा के माँ। आज हमर घर में, हाँ। सुंदर अकन ले, हाँ। दिया के बरइया आगे हवे। हाँ। ये हमर चीज बस ला, हाँ। आज खाई तीच मन हा, हाँ। अउ काली खाई तीच मन हा राधा के बाबू। सही बात राधा के माँ। सुमत में बड़े बड़े चीज हा, हाँ। बन जाथे राधा के बाबू। सही बात है। अउ बिमत में बड़े बड़े चीज हा बिगड़ जाथे। बिगड़ जाथे। सुमत में सब बनथे। अउ बिमत मा बिगड़थे गा। जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े गा। जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े। सुमत में सबो के बनथे, सुमत में सबो के बनथे, बिमत मा बिगड़थे गा। जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े गा। जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े। जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े गा। जाथे का बिगाड़ो के मन के, बनत ला बिगाड़े। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।